Thank you. महासंघयात दान बीगु महान पुण्य सञ्चय याः वइच्वन धकाः धयागु मनय् तयाः श्रद्धापूर्वकं छुनकी माया कर्नीमा नं दु। श्रीमती सूर्यमाया हामामानन्धर, मंगल तारा शाक्य। धीरज शाक्य। माया शाक्य। श्रेष्ठ नाम के सरस्वती श्रेष्ठ। आः व ल्यं दु अष्टपरिष्कार घिसिङ। नमो तस्स सम्मासम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि। येन वन्देऽहं पादपंसुवरोत्तमं। बुद्धेयो हरितो दोषो बुद्धो खमतु तं मम। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे शरणं अञ्ञं, बुद्धो मे शरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। येन वन्देऽहं धम्मं च द्विविधं वरं, धम्मे यो खलितो दोषो, धम्मो खमतु तं मम। धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो। यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला। एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। नमो तस्स अट्ठारिप्पुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे प्रसाद मानन्धर, मीनादेवी मानन्धर, अले प्रशान्त मानन्धर, नापनापं म्ह्याय्‌पिं, जिलाच्वंपिं, प्रवीणा मानन्धर, मानन्धर, राकेश खुसु लगायत मानन्धर परिवारया दुजःपिं, सकल उपासक उपासिकापिं, थौं थन सभ्य नेपाःया च्याम्ह संघनायक, बोधिचाल विहारया विहार प्रमुख, श्रद्धेय बोधिसेन मास्टर भन्ते, 16 यंकं वर्षावास कनाः विनय अनुसारं कुंक बियागु उपलक्ष्यय् कयाः श्रद्धेय भिक्षु महासंघयात कठिन चीवर दान बीगु पुण्य कार्यस सहभागी जुयादीपिं बनेपावासी येँयाःसिं झाःपिं सकल उपासक उपासिकापिं, अथे तुं नेपाल टेलिभिजनया मिडियाकर्मी सकल उपासक उपासिकापिं, थौं थन जुयाच्वंगु पुण्य कार्य सम्बन्धी ज्याझ्वः छकः थन न्ह्यथनाच्वना। नकतिनि भिक्षु महासंघपाखें बुद्ध पुजा यायेगु ज्याझ्वः। यमहं वदामि तं वदेथ। नमो भन्ते। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। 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 बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। सुमिच्छाचारा वेरमणී सिक्खापदं समादियामि। सवनकालो अयं भदन्त। भदन्ता, धम्मस्सवनकालो अयं भदन्ता, धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो संघनायक भन्तेया नां कायेत क्षमा फ्वनाच्वना। श्रद्धेय भिक्षु बोधिसेन महास्थविर भन्तेयात सादर वन्दना। अथें तुं झी नेपाःया वर्तमान उपसंघनायक भन्तेया नं नां कायेत क्षमा फ्वनाच्वना। वसपोल श्रद्धेय भिक्षु गुणघोष महास्थविर भन्तेयात नं वन्दना। अथें तुं झी थकालिम्ह भन्ते श्रद्धेय भिक्षु नां कायेत क्षमा फ्वनाच्वना, झी सुमेध महास्थविर भन्ते लगायत थकालिपिं सकल भन्तेपिन्त यक्व यक्व वन्दना। अथें तुं झी अनागारिका संघपिं उपस्थित जुयाबिज्याःपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं सकसितं नं दकलय् न्हापां मैत्रीपूर्वक साधुवाद दु। थुगु अवस्थाय् झी अवस्थाय् जिं धायेमाःगु छगू खँ छगू दु। थ्व धइगु अवस्थाय् वसपोल झी संघनायक भन्तेनं नं, झी थकालिम्ह झी राहुल भन्तेनं नं धयाबिज्यात। लंकाय् झी 35औं वर्ष मयाक च्वनाः आः 3 महिना तिनि दत। थ्व झी नेपाल देशय् जिगु जन्मभूमि, मातृभूमि, अथें तुं भगवान बुद्धयागु नं जन्मभूमि जितः क्वहां वयाः चाहिँ जिमिसं सय्‌काः सीकाः हयागु, ब्वना वयागु छुं धर्म कारणत छलपोल छिकपिन्त स्यनेत कनेत सुअवसर प्राप्त जुयाच्वंगु जुल। उकिं 3 महिनाया भित्रय् जूसां नं जितः भाय् भचा मवयाच्वनीगु, भाय् भचा धाये अःमपुयाच्वनीगु। उकिं वसपोल थकालिपिं सकल संघनायक भन्ते लगायत सकल भन्तेपिन्के नं, गुरुमांपिन्के नं, दातापिन्के नं सर्वप्रथम क्षमा फ्वनाच्वना। गुलिं गुलिं मतुइ नं फु, गुलिं गुलिं शब्दत झी नेवाः भाय् ला, नेपाली भाय् ला, सिंहल भाय् ला, अथे जुयाच्वने नं फु। थुगु अवस्थाय् जिं थ्व बाखं कनेत वसपोल भन्तेनं जितः धयाबिज्याःगु अवस्थाय् जिं ला म्हां धयागु खः। निकः स्वकः नं भन्तेत जिं भन्ते कने मफुनि, भाय् नं बांलाक मवःनि। 3 महिना जक जुल थन क्वहां वया। वसपोलं जिमित यक्व यक्व करुणा मैत्री तयाः बाबु न्ह्यागु दासं संघप्रति जुइमा झीत गुलि नं शंका दयाच्वनी। बाखं न्यनीबलय् व शंका दक्वं दूर जुयाः, हटे जुयाः मरयावनी। अथें तुं अले चित्तं पसीदति, व जक मखु कि दसकें तःधंगु बांलाःगु छगू कारण छु धाःसा चित्तं पसीदति। झीत गुलि नं बुद्ध, धर्म, संघप्रति श्रद्धा मरुपिं जूसा श्रद्धा झीगु मनय् स्वां वये थें ह्वयावनी। थ्व धर्म न्यनीबलय् झीत प्राप्त जुइगु आनिशंस हला, थ्व प्यंगू कारण क्यनाबिज्यानातःगु दु। व थें तुं सद्धहति, श्रद्धा नं यक्व यक्व वृद्धि यायेत झीत थ्व धर्म देशना न्यनेगु यक्व यक्व ग्वाहालि जुयाच्वनी। उकिं छलपोल छिकपिन्सं बांलाक न्यनाबिज्याहुँ। झीसं न्यनातःगु दुसा व हानं हानं व झीसं न्यनाः सय्‌का सीका व धात्थें थ्व कारण धर्मय् दुथ्याःगु खः धकाः छलपोलपिन्त आत्मविश्वास उकिं दयावनाच्वनी। व थें तुं झीगु मनय् श्रद्धा जागृत जुल धाःसा, श्रद्धा मदु धइगु खःसा छलपोल छिकपिन्त थथे दान, शील, भावना, पुण्य कार्य यायेगु गुगुं नं अवसर प्राप्त जुइगु मखु। झीगु मनय् गुलि नं श्रद्धा दयावइगु खः, श्रद्धा जिगु मनय् जायावइगु खः, उलि हे जितः जिगु जीवनय् गुलि नं जितः समय मरुसां नं, फुर्सद मरुसां नं, लिमलाः ख्वमलाः जूसां नं, न्ह्यागु हे जूसां नं झीसं समय कयाः थ्व झीगु जीवनय् ला यायेमाःगु झीगु मेमेगु कर्तव्यसां नं थ्व धात्थेंगु कर्तव्य खः, तसकं बांलाःगु भिंगु कार्य खः। थुकिं जितः यक्व यक्व आनिशंस दइगु खः। झीगु थुगु जीवनय् थुगु जीवन सुथं लाय्केत नं हानं हानं जन्म काइगु अवस्थाय् नं झीगु संसारिक जीवन भिंका वंकेत नं थ्व यक्व यक्व जितः ग्वाहालि जुइगु उत्तमगु ज्या खः धकाः जिं छलपोलपिन्सं सय्केत, सीकेत, ज्ञान गुण कायेत थ्व जितः तसकं तसकं महत्त्वपूर्ण जुयाच्वनीगु जुल। उकिं थ्व धर्मदेशना छत्वाःचा जूसां नं न्यना बिज्याहुँ। झी संघ महानायक भन्तें नं धयाबिज्याःगु ला आः 40 मिनेट भित्रय् थ्व धर्मदेशना क्वचाय्केमाःगु जुल। उकिं आः सुरु याये जि। थ्व झीसं यानाच्वनागु कार्य छु खः धकाः छलपोलपिन्सं सय्काः सीकाः यायेमाः का ला। झीसं थ्व वर्षावास च्वनेगु, कठिन दान यायेगु धइगु छु धकाः न्हापां झीसं सय्के माल। थ्व वर्षावास च्वनेगु धइगु हे न्हापां झीगु धर्मय् भगवान बुद्धयागु आज्ञा अनुसारं दुगु चिज मखु। इन्डियाय्, झी नेपाल देशय् थ्व बर्खा सुरु जुइबलय् यक्व यक्व वा वइगु जुयाच्वन। हला, वा वइगु, मदिक्क वा वइगु जुयाच्वन। उगु अवस्थाय् थः चराचुरुंगित नं, गुलि नं सत्त्व प्राणीपिं नं थःथःगु छेँय् दुने अथवा थःथःपिन्सं दय्कातःगु छेँ धाये ला छु धाये, हला? सुंचा। सुंचा दुने याना च्वनाच्वनेगु जुल। हला? अले मेमेगु धर्मय् नं, विशेषं यानाः भगवान बुद्धयागु पालय् दुगु गुलि नं जैन इत्यादि धर्म दुगु खः। वसपोलपिं सकलें थ्व वर्षावासया समय थःथःगु थासय् च्वनाः पिहां बिमज्याइगु समय जुयाच्वन, स्वलायंकं। तर भगवान बुद्धयागु अनुशासन छु ले धाइबलय् भन्तेपिन्त धयातःगु, चरथ भिक्खवे चारिकां बहुजनहिताय बहुजनसुखाय अत्थाय हिताय देवमनुस्साय। हे भिक्षुपिं, छिपिं सकलें थःगु हितया लागि नं, वथें तुं महाजनतापिनिगु हितकरया लागि नं, सुखकरया लागि नं, देवतापिनिगु हितकर सुखकरया लागि नं चारिका वना बिज्याहुँ। चारिकाय् वना बिज्याहुँ। अले वं वं थाय् भिक्षुपिं दर्शन जुल धाःसा, ए थुपिं सु खः धकाः सय्केगु, ज्ञान गुण कायेगु, बुद्ध धर्म थुइकेगु, भगवान बुद्धयागु ज्ञानयात सय्काः थुइकाः चाहिँ वसपोलपिन्सं ज्ञान प्राप्त याना कायेगु कार्य सम्पन्न जुइ। उकिं न्ह्याथाय् नं थाय् थासय् वनाः चारिका वना बिज्याहुँ धकाः चाहिँ भगवान बुद्धयागु नियम जुयाच्वन। उगु अवस्थाय् भगवान बुद्धयागु शिष्यपिं जक आनिशंस छपु जक झी कठिन चीवर दान बीगु आनिशंस वसं हजारौं लाखौं गुणा अप्वः धकाः चाहिँ धर्मय् उल्लेख जुयाच्वंगु दु। उकिं छलपोलपिन्सं बांलाक लुमंका बिज्याहुँ। थौं थुगु अवस्थाय् थ्व बोधिचर्या विहारय् च्वनाः तःधंगु पुण्य कार्य थ्व सिधये धुंकाः, थ्व छेँय् वने धुंकाः नं लुमंका लुमंका थःगु मनय् स्वांय् ह्वये फय्केगु, मनय् यक्व आनन्द वइगु, मनय् तसकं मन शुद्ध जुइगु, परिशुद्ध जुइगु, मन यक्व यक्व यचुइगु, पिचुइगु, हला, मनय् तसकं तसकं शान्त वइगु, तःधंगु पुण्य कार्य उगु अवस्थाय् सम्पन्न याना। मरण जुइगु अवस्थाय् नं, हला, मृत्यु जुइगु अवस्थाय् नं थ्व लुमना वल धाःसा, लुमंके फत धाःसा, झीगु हानं जन्म काइगु मेगु जीव दुने नं मानुषिका च सम्पत्ति, मनुष्य लोकय् मनुष्य धकाः जन्म काये फइ धयातःगु दु। व मनुष्य धकाः जन्म कायेगु अतिकं दुर्लभ, गुलि तकं दुर्लभ धायेगुलिं लुसि, अपाय्सकं दुर्लभगु जुनि, दुर्लभगु जन्म, मदयेकु देवलोकय् तयानति। अःगु मनय् योग्यगु इच्छा दुगु देवलोकय् वनाः जन्म काये फइ। व ग्यारेन्टी नं कठिन दान आनिशंस दुने उल्लेख याः। सकलें मृत्यु जुइगु अवस्थाय् व धाम्मिक उपासक थें तुं देवलोकय् च्वंपिं देवतापिं वयाः जिगु देवलोकय् वा, जिगु देवलोकय् वा, जिगु देवलोकय् वा धयाः देव विमान कयाः अन बिज्याइ, देवतापिं बिज्याइ जुयाः। अले थःगु देवलोक जिगु मनय् दु, आः जि भाषा धाये मफुसां नं तुं द्वंगु दःसा हानं छकः जि च्याम्हम्ह संघनायक नेपालया वसपोल प्रमुख सकल भन्तेपिंके नं, गुरुमांपिंके नं, श्रद्धा उपासक उपासिकापिंके नं क्षमा फ्वनाच्वने। आः थुगु अवस्थाय् झीसं धर्म प्रवचन, दान, शील, भावना इत्यादि किसिमं प्राप्त यानागु पुण्य कार्य हेतुद्वारा थुगु अवस्थाय् पुण्य कार्ययात जितः गुरुमांपिं सकसितं नं दाता जुयाः बिज्याःपिं, प्रमुख दाता जुयाः बिज्याःपिं, जितः ग्वाहालि याःपिं, काय् म्ह्याय्‌पिं, जहान परिवारपिं दु धइगु खःसा, व सकसितं उन्नति वृद्धि जुयाः वनेमा, हानं हानं जन्म काइगु अवस्थाय् थःथाय् भिंथाय् बाघाथाय् बास काः वने दयेमा। झी गयाः वःपिं सकल ज्ञाति बन्धुपिन्त नं थ्व पुण्य काये फइगु निर्वाण ज्ञानयात नं प्राप्त यानाः काये फयेमा धकाः सकसितं नं छकः साधुकार बिया बिज्याहुँ। अथे धर्म उपदेश कना बिज्याःम्ह आयुष्मान सागर भन्ते नं कठिनानि साधु साधु। सब्बे सत्ता सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। उपासक उपासिकापिं, ब्वनाच्वंगु इलय् उयाउ नुगलय् वःवं जिं नं छकः कठिन चिवर दान बी दुसा ज्यू। ल। परियत्ति ब्वनाच्वंगु अवस्था मचापिं लय्तायेगु अवस्था चूलाःगु जुल। आः झीगु ज्याझ्वः अनुसार श्रद्धेय संघनायक भन्ते नं अनुवाद याना बिज्याःगु खःसा थुकथं वसपोलं तसकं हे मेहनत यानाः अनुवाद याना बिज्याःगु संयुक्त निकायया प्रथम भाग नेपाली अनुवाद ग्रन्थ पिज्वकेगु अथवा विमोचन यायेगु ज्याझ्वः थन न्ह्यःने वइच्वंगु दु। उकिया लागि श्रद्धेय भाग नं निरन्तर कथं वसपोलं याने बिज्याइ धकाः, बिज्याइ धकाः धइ बिज्याःगु दु। व अनुसारं थुगु कथं संयुक्त निकायया दोस्रो, तेस्रो, चौथो, पाँचौं भाग तक नं वसपोलयापाखें सार्थकपूर्वकं चीमा धकाः धइगु नं झीगु कामना यानाच्वनासा वसपोलयात थुगु ज्याखँ यायेत निरन्तरकं स्वास्थ्य लाभ याना कयाच्वने फयेमा धकाः धइगु नं कामना। भिक्खु संघस्स देम। इदं मे पुञ्ञं, इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। अष्टपरिष्कार चीवर दान प्रदान याःगु जुल। वसपोलपिन्त यक्व यक्व साधुवाद देछानाच्वनासा अष्टपरिष्कार दान बीत भन्तेपिं थन न्ह्यःने वयाः अष्टपरिष्कार थन नां कयाच्वने मखुत। चिनिमाया उपासिका सहित थन बिहारय् वयाच्वंपिं मर्या वने धुंकूपिं गुलिं उपासक उपासिकापिं दु। दुर्गतिं लानाच्वन खः धइगु जूसा उगु दुर्गतिं मुक्त जुइमा धायेमाःगु दु। भन्तेपिं दान कायेत फुक्कं लाइनय् च्वनी। सुखिता भवन्तु ञातयो, इदं नो ञातीनं होतु। सुखिता भवन्तु ञातयो, इदं नो ञातीनं होतु। सुखिता भवन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे रक्षन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं। नमो तस्स भगवतो। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु आयु आरोग्य सम्पत्ति सत्थ सम्पत्ति मेव च अथ निब्बानसम्पत्ति इमिना ते।